हेलो, हम राजन कुशवाहा आप सबके बीच लेके आइल बने एगो भोजपुरी कविता जौन दहेज प्रथा पर आधारित बा। जाने के शीर्षक बा दहेज के भाव। अभी का रेट चलता दहेज के, वही पर थोड़ा धैर्य लिखले बने, सुनल जाओ। ठीक बा। चलता सीजन तक अगुए के रहा आइत कौन पार्टी बाबू के हो जाइत बिया। सोचत सामान सब मिल जाओ दहेज में, आ कम नहीं करत लइका के रेट में। लइका फेल बा मैट्रिक दिन भर खेलता ताश, आ 200 रुपया खातिर करे बाबूजी के आस। ओ लइका पर होता लाख के फरमाइश, आ ऊपर से चाहे सिकड़ी और बाइक। फर्नीचर में चाहे सब सोफा सेट के, आ बड़ी भाव बढ़ल बा अभी दहेज के। बाबू रहत होखस बाहर, होखस इंटर पास, उनका घूमे खातिर बुलेट चाहे खोजस लड़की झकास। बाबूजी उनकर बड़ाई करस, जब आवस कौन टोला भर जाने लगी हो केतना लफुआ। दीवाल छप टीवी मांगस, अलमारी गोदरेज के, आ बड़ी भाव बढ़ल बा अभी दहेज के। सरकारी नौकरी वाला लोग के बाव लगे चर्चा, मांगत होता ना जितना बाबू में अभी तक लागल बा खर्चा। हाथ में धरा दे तलो सामान के पर्ची, आ कम नहीं हो तो भले केतनो कर अर्जी। दर्द केहू बुझत नहीं है केहू के करेज के, इहे भाव चलत अभी दहेज के। अब विदेश रहे वाला लोग के बात का बताई, अब पहले खानी अब नहीं खे लोग के पूछाई। मांग ढेर नहीं खे, सब वापस आ जाता, आ शादी के बाद पैसा ससुरारिये में भेजाता। बेटी के साथ है तो सामान सब समेट के, यह भाव चलता अभी दहेज के। तो इतने पर बात समाप्त करता रही, फिर अगला में भेंट हुई लेके। जय श्री राम।